तो गुड मॉर्निंग, जय श्री राम। तो गुड मॉर्निंग, जय श्री राम। जय जोहार। संगवारी। संगवारी। हाँ, तो अभी तो एडिटिंग करत हन सुबह से उठ के वीडियो को अपलोड करे के लिए। अउ अभी करबो अपन मन हा गोबर कचरा। गरवा ल खेद डरेस नी, तो गोबर कचरा कोन करही? मोला त करे लगही ना। तो चलो काम स्टार्ट करथन, अपन पास हे धमेला अउ बाहरी। तो देखो, तो गाइस, गोबर कचरा हो गे, फेंके बर ला जाना हे अउ पानी ह बढ़ गे बहुत ज्यादा। तो देखथन, थोड़ा से रुकथन, फिर चलबो फेंके बर। अउ आज क्लास भी जाना रहिस हे, तो गड़बड़ हो गया आज तो। पीछे बाबा जी, पानी गिर गे। चलो गाइस, कचरा वचरा फेंक के आ गे हन अउ ब्रश व्रश भी घस डरे हन, तो अभी खाबो अपन मन अंगाकर रोटी। तो बबा ल भी देथन थोड़ा बहुत नानमुन, ले टोड़, जितना खाना है उतना खा। देख, ये होथे बबा, जो छोटे ला अपन धरिस, बड़े ला मोला दिस। तो चलो गाइस, नाश्ता पानी तो हो गे, अउ तोर हो गे गा? हैं? नहा जा चल। पानी गरम करूँ का तो का? ऐसे गा? नहीं। बोर के पानी में ना गरम गरम वो निकलथे। नहीं। निकलथे। ठंडा रहथे। तो पिंटू ल कबे, ते तोर बर तिपोबे तो मोरो बर एक कन तिपो देबे कहिके, ठीक है? हैं? ठीक? जा भैया, जानती है। तो चलो अपन मन अभी ड्राइंग करथन, काबर पानी गिरत हे तो क्लास जाना आज गोल हे। जो कल रात को मैं ड्राइंग तैयार करे रहेंव तो कपड़ा ल तैयार करे हूँ अउ बाकी बचे हे ओला अभी करथन। आज में शायद कंप्लीट हो जाही मोर ख्याल से, तो आज पूरा देखे ल भी मिलही आप ला। चलो गाइस, एकेच कन बनाए रहेंव, लाइन गोल हो गे, आउटलाइन भर ला दे रहेंव अभी। चलो अब बबा सन गोठियाथन अब। बैठ जाओ का बबा? छोड़वाबे पानी ला। जब विचार तब छोड़ी। ऐसे का। गजब बेइज्जती है। लेकिन खूब हवा गरेल चलत हे, देख ले। हैं? चिकना नहीं है, दाना दाना है, तो हम चंदवा मन है। एक माचिस मारबे कल के जली। तो अभी अपन मन करे हन ये कपड़ा ला पूरा, अउ ये दे हाथ के चला शेडिंग है। तो एक बार बबा के फिर से एंट्री हो गे। चल आ ना, आज इंचे बैठ ना, आज इंचे गा। हाँ, डीजे गाना सुनाहूँ तोला एकदम। हाँ, एकदम खलखला के हंसे वाला। तो आज मैं बनाहूँ बबा के साथ रील, तो देखू ये वीडियो में आप मन हा। तो चलो अभी रील बनाथन बबा के साथ में। अउ ते का कथस यार, ते मोला समझ नहीं आय ते। ए मोला नहाए नहीं है, नहाए नहीं है कथे। अब बिना नहाए, दूसरे नहीं नहाए त तो नहीं कहा। हमला पूछे हाँ कथे, अउ दूसरे नहीं नहाए त। तो तू जे चुपा ले कथे। सुन। सुना। जाने मेरी जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। तो वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताहू, अउ इंस्टाग्राम के आईडी नीचे में हेबे डिस्क्रिप्शन बॉक्स में, जाके फॉलो कर ले रहा, ओमे अच्छा अच्छा वीडियो आप मन देखे ल मिलही। तो गाइस, इतनी पानी बहुत बढ़ गे हे, आज बने टाइप से पानी गिरत हे, अउ ये देख गन्ना टूट गे रहिस एक ठो, तो ओला तोड़ के ला हूँ अउ खाबो एला। अब कैसन हे, मीठी हे, सीठी हे, तो देखबो खा के। अभी मजा आएगा ना भिड़ू। कैसे? मीठा नहीं है। अभी मीठा भर आवत गा हे। थोड़ा थोड़ा मीठा है। खावत ले मुंह पिरा गे, तोर पिरा गे गा? चलो, वो खाही। अउ ये देखो, अभी अतना ला ड्राइंग ला मैं कंप्लीट करे हूँ, जोकर अब थोड़ा सी भाग बचे हे। चलो गाइस, सुबह के बैठे बैठे 1:30 बज गे, अउ खाना खाए के भी टाइम हो गया, अउ ड्राइंग ह तत्पश्चात सफलतापूर्वक हो भी गे। तो अपन जाथन, खाना खाथन अउ मोबाइल ला भी चार्जिंग में लगा देथन, फिर थोड़ा सा आराम करबो, फिर आप ला मिलबो। चलो गाइस, नींद पूरा हो गे अउ चार्जिंग भी पूरा हो गे अउ पानी भी छोड़ दिस हे। अउ अभी बज गे 4, 4। के घंटा सुते ते? 2 घंटा। 2 घंटा? जहाँ तक के देख सकते हो, हाथ दे, पूरा आगे तक के कीचड़ कीचड़ हो गे। तो घूम के आए के बाद मैं बैठे रहे हूँ एक ड्राइंग के साफ सफाई में, जो एकर क्लियर हो गे, राइट साइड है पूरा साफ कर दे हूँ अउ बॉर्डर भी देवा गे हे। अब ये चिपकाए भर के देरी हे, एकर लिए मोर पास है पॉलीथीन, लेकिन टेप नहीं है, तो टेप नहीं है, अभी नहीं चिपकान, बाद में चिपकाओ। तो गाइस, एती देख सकते हो, पूरा गया खत्म, बाय बाय टाटा, पूरा हो गया है, पूरा उठाना पड़ेगा इसको। चलो गाइस, काम सफल होइस, ईटा यहाँ पे ला देन आधा ला, और गरवा मन भी बंधा गए हे। यही पास हे, और पानी भी फील गए हन, तो कपड़ा लत्ता चेंज करे लगही जाके। वैसे भी शाम हो गए, 7 बजने वाला आ गए अब। तो गाइस, आते ही मैं भिड़ गए रहूँ ये दियार वियार साफ करे बर। ऊपर में पूरा दियार हो गए रहिसे, पूरा आगे पीछे हड़ान बर पूरा बिगड़ गए रहिसे, तो मट्टी डाल के पूरा खतम करे हूँ। वो अभी चाय पियत हूँ, फिर चलथन ओ डहन बर। आज तो थोड़ा लेट लगही, खाना बनी है ए डहन। का साग हे? ये देख करेला। करेला पूरा मत रांध दे, थोड़ा सी रांध, ओला बचा दे रहा। का हरे? चना है? जबरदस्त फुटिस ना। हाँ, मस्त फुटे है। अभी खाबो अपन मन डिनर, और ये डिनर में है भात, करेला के सब्जी, आलू करेला। चल रहन दे भाई जी, सुबह बर रख दे मोर। चलो तो खा के मिलथन आप ला। चलो खाना खा डरेन, अब खाबो अपन मन चना ला, धरथन और निकलथन अपन एक मुट्ठी। ये कामे धर होगा। चना ला एमे धर के ला हूँ और ये पास रखबो और बैठ के एडिटिंग करबो। तो ये ब्लॉग ला यहीं पे एंड करबो और मिलबो कल के नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कमेंट जरूर करो, चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो। मिलबो कल नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो thank you for watching, bye.